अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। ये मैं आपको अभी सूरह आला की तिलावत करके सुनाता हूँ। फिर उसके बाद आपको एक प्यारी सी आवाज़ में यही तिलावत इसके आगे सुनेंगे तो आप ज़रूर लुत्फ़अंदोज़ होंगे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम सब्बिह इस्म रब्बिकल अअला अल्लज़ी खलक़ फसव्वा वल्लज़ी क़द्दर फहदा वल्लज़ी अख़रजल मर्आ फजअलहु गुसाअन नहवा सनुक़रि'ुक फला तंसा إلا ما شاء الله إنه يعلم الجهر وما يخفى ونيسرك لليسرى فذكر إن نفعت الذكرى سيذكر من يخشى ويتجنبها الأشقى الذي يصلى النار الكبرى ثم لا يموت فيها ولا يحيى قد أفلح من تزكى وذكر اسم ربه فصلى بل تؤثرون الحياة الدنيا